सबसे पहले अपने श्री गुरु महेश्वर के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। माता पार्वती के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। सभी देवी देवता के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार कीजिए। आइए दीदी, एक श्री गुरु का शिष्या दीदी के कहानी आप लोग को सुनाने जा रहे हैं। बढ़िया से सुनिएगा, ध्यान से, और पूरा वीडियो सुनिएगा। आधा अधूरा सुनने से आधा ज्ञान मिलता है, पूरा सुनने से पूरा ज्ञान मिलता है। एगो बुढ़िया दीदी हलन, उनकर एगो बेटा हल। बेटा के बियाह कर ले हलन, वो अपना प्रदेश में बेटा उनकर चल गलन कमाए। तो वहां से पैसा भेजा हलन, तो बुढ़िया दीदी अपना घर के खर्चा चलावा हलन। अपना जो बाकी पैसा बचा हल तो अपना जहाँ जहाँ चर्चा में जा हलन, वहाँ वहाँ 10, 5, 20 जितना उनका खेती होखल उतना अपना दान कर हलन। तो बूढ़ी दीदी के जब पुतोह हल तो कह कि बताओ, तो बुढ़िया हमर सब धन मर्द हमर कमा कमा के भेजे थे, ऐसा बुढ़िया धन हमर बर्बाद करे थे। पैसा एको पैसा के न घर बनावी थे, न कुछो आगे माहे बढ़ावी थी, तो हमरा बर्बादे कर देता। तो अपन मर्द के फोन कलन आ कहलन कि आई जी से मैया के पैसा भेजा, मैया का कर के सब पैसा शिव चर्चा में तक कुछो में उड़ा दे, तो तू न घर बनावी दे, न दुआर बनावी दे, तू सब पैसा चर्चा में तो कुछो में खर्चा कर देता तू। तो कहलक कि ऐसा बात है, तो कहलक कि ठीक है। हाँ अच्छा, तो हम आवे थे तो मैया से हम पूछम। अलन उनकर बेटा तो अपन लड़ाई लगाइए दिल हलन। तो अलन तो अपन माए से पूछलन लड़का उनकर, क्या है माए से जे इतना पैसा हम कमा के भेजे लू के, तो का कहले कुछो घरो दुआर न बनैले आ न कुछो आगे माए बढ़ेबे कैले, इतना पैसा हम तोरा भेजलू खल। तो कहलक ये बेटा से जे पैसा भेज हल तो कुछ हम अपना काम धंधा में लगैलू आज बाकी बचलवा है से शिव गुरु के खाता में तो जमा आव। कहलन कि शिव गुरु के खाता में तू जमा कर दिला है, तो चल निकाल, तो बताओ ओकरा हमरा शिव गुरु कहाँ रहत। तो कहलक कि ये बउआ से जे खाता जे जहाँ पर जमा हो वो खाता भोलेनाथ गंगा उपाटी पर्वत पहाड़ पर वहाँ जंगल झाड़ में शिव गुरु रहती, तो उनके खाता में जमा हो। अभी तो बखुआ गलन खूब कि बताओ ये पागल बौराहा घरदानी भोला शंकर हमर माए के ठग ठग के बताओ सब पैसा खाता में जमा करा लेलक है, माए के हमर बदनाम करावी थे। तो कहलन कि अच्छा तो हम जाए थी रहो पगलवा के ढूंढे बुढ़ावा के कि कहाँ उहे और हम सब पैसा निकाल के ले आ। तो चल देलन उनकर बेटा शिव गुरु के खोजे में कि हम जाए थे अपन खाता को से पैसा सब माया हमर जमा कर है से हम अपन ले आ। जाए तो एगो जंगल मिलल, वही जंगल में एगो खूब बड़का आम के पेड़ हल। वो आम के पेड़ जे हल तो खूब इतना फड़ल कि पक के चुआ हल, लेकिन उमें आदमी जे खाए ला उठावा हल तो उमें ढबा पिलुआ हो जाल। जाए थल वही पेड़ तो बेचारा कहलक तैसे आराम करे, तो पेड़ कहलन बोलक आम के पेड़ के भाई से तू कहाँ जाई था। तो कहलक कि हम तो जाए थी वही बौराहवा पागल बौराहवा के ओघरदानी के खोजे भोलानाथ के से हम जाए थी ओकरे खोजे से हमार माए से सब ठग के पैसा अब अपन खाता में जमा कर लेलक है, वही पैसा लावे हम जाए थी। तो कहलक कि तो ठीक है तू जाए था तो तनी हमारे एगो बात पूछले आई है कि हम इतना बड़का विशाल पेड़ हिला, इतना फल हिला, इतना सुंदर फल होखा है आ कोई भी मनुष्य खाए ला उठावा है तो में ढबा पिलुआ हो जाए, से का कारण है एकर। तो कहलक कि ठीक है। फिर वहां से चल दिल तो जाए एगो राजा के गांव मिलल। वही जंगल में एगो राजा के घर हल। वही घर में एगो राजा जे हल तो दोनों पैर उनकर राजा के धरती पर चिपकल हल।
न उ राजा एने बढ़ हलन, न आगे जालन, न पीछे जालन, न कहूँ जालन। आ उनका न मरत हलन न जीत हलन, उसी बोर उनकर जमीन में जब सटल हल से सटले रहल। तो कहलक के बाबू से तू कहाँ जाई था बेटा से सुना इधर। तो गेलन कहलन कि कहाँ जाई था। तो कि हम जाई थी ला वही पगला बौरहवा भोलेनाथ के खोजे से हमार माँ से सब पैसा ठक ठक के आ अपना खाता में जमा कर लेलक है। हमार माँ बेचारी सीधा साधा है आ पैसा वो सब जमा कर देलक। तो कहलक कि अच्छा तो जाई था तो हमरा एगो बात पूछले आइए। तो कहलक कि बताइए। बतैलक बतैलक कहलक कि हमरा ई जमीन में बरसों बीत गेल आ यही जो जमीन पर हमार गोर जे चिपकल है से चिपकले है, ना हम मरे थी, ना आगे जाई थी, ना पीछे जाई थी, ना हिले थी, ना डोले थी। से का कारण है, कौन गलती हम कैली है कि हमरा ऐसा सजा मिलक है। तो कहलक कि ठीक है। फिर वहां से चल दिलक। फिर जाए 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 तो है गंगा आर पर पहुँचलन। पहुँचलन तो एगो लाश पड़ल है। लाश वही में मर मतलब किनारे लगल हल। ना ओकरा चील खाइत हल, ना कौआ खाइत हल, ना कुछो, वैसे ही पड़ल हल। तो कहलक लाशवा ए बउआ से तू कहाँ जाइत। ताकि हम जाए थे गंगा ऊपर जाए भोले बाबा बौरहवा बाबा के खोजे जाए थी। से हमार माँ के सारा पैसा खाता पर जमा करा लेलन है, हमार माँ के पैसा देवे के न होता। तो कहलन कि हम पार तोरा कर दम गंगा ऊपर, लेकिन हमरा एगो बात तोरा पूछ के आवे पड़ता। तो कहलक कि का बोला, पहले पार कर दो तो हम तोरा पूछम। तो कहलक कि ठीक है चलो तोरा हम पार कर दे। तो कहलक कि यही इतना पूछ लिया हमरा दिया कि हम लाश हिलाई कितना दिन हो गलक, न हम सड़ई थी, न गलई थी, न हमरा चील कौआ खाई थे, न हमरा गंगा मैया बहा के ले जाता था, न कुछो। तो हम ऐसे गंगा के छाड़ पर कितना दिन पड़ल रह। तो कहलक कि ठीक है पूछ। गेलन गंगा ऊपर पार कर दिलक, लाश पर चढ़ के बेचारा पार हो गलन। पार हो गलन तो गेलन शिव गुरु के पास। तो कहलन कि ए भोला बौरा से हमार माँ के जितना जो पैसा खाता में जमा कैले है से सब हमर दो। तो कहलन कि पैसा तो जमा हव लेकिन तोरा न देबो। काहे न देबो। तो कि तोहर माँ जब थुन तबे हम देबो। तो कहलन कि अब इतना दूर से हम आए ला फिर हम माँ के लेवे जाए तो दे दो हमर पैसा। ताकि ना ना तोरा हम न देबो पैसा, माए के तोहर पैसा देबो। बुढ़िया माई के जे बेटा हलन बेचारा चललन, वापस आवे लगलन तो वही लाश भेटैलन। आ पूछलन शिव गुरु से कि ई बताव कि उ लाश पड़ल है। तो कहलन हमरा कि हम कितना दिन से यहीं पे मरल पड़ल इला, हमरा न चील खाए थे, न कौआ खाए थे, आ न गंगा मैया बहा के ले जाते। सो इनकर कारण का है। तो शिव गुरु बतैलन कि उनका यह खूबी है कि उनका अंदर ज्ञान है, इतना शिव गुरु के कथा जाना हथन, इतना खिस्सा जाना हथन, इतना उनका शिव गुरु के अंदर बसल हथन, लेकिन वो केहू के खिस्सा कथा बतैलन न है। यही से वो उनका मुक्ति न मिले थे, वो किनारे पर लाश पड़ल हथन। तो कहलक कि ठीक है। तो एगो और सवाल के जवाब दे दीजिए। से एगो राजा हथन, वो दोनों पैर पर अपना बरसों बीत गया उसे ही एक जगह जमीन पर उनकर पैर चिपकल है। से पैर चिपकले है, न हिला हथन न डोला हथन। तो उनकर का कारण है। तो कहलन कि उनका घर में इतना धन है राजा के, आ कहियो दान पुण्य न करलन, यही से उनकर गोर धरती में चिपकल है कि एक जगह से एक जगह हथन। से दान पुण्य कर देतन तो उनका मुक्ति हो जाए। कहलक कि ठीक है। तो कहलन कि एगो आपके सवाल के जवाब दे दो हमरा। तो कहलन कि बोलो।
कहलन कि एगो आम के जंगल में एगो आम के पेड़ है, इतना इतना सुंदर सुंदर फल ओकरा पर फड़ा है, लेकिन कोई भी मनुष्य जब ओकरा उठावा है, गिर रहा है चाहे तोड़ा है, आ जब उठावा है खाए ला तो ओकरा में ढगा ढगा पिलुआ हो जाए है, से ओकर का कारण है? तो कहलक कि ओकरो कारण है, बतावे थी हम तोरा। कारण ये है कि ओकरा जड़ी के नीचे 12 भैला सोना चांदी गाड़ल है, आ वहे कोई निकाल लेत तब वहू पेड़ पर के फल जो है खूब सुंदर सुंदर फरे लगत, आ पिलुआ न होत, उनको मुक्ति मिल जाए। कहलन कि अच्छा तो एक सवाल आओ, आखिरी हमरा सवाल के जवाब दे दो, हम चल जाए। कहलक कि पूछो। तो कि एगो जंगल में वहाँ हाथी है, से ओकरा पर कोई पिलवान न मिले थे, कोई ओकरा मतलब सवारी करेला कोई मिलबे न करे थे मनुष्य। तो ओकरा का कारण है? ताकि वो जेकरा सवारी जौन आदमी करत ओकरा तो ओहो हाथी के मुक्ति मिल जाए। कहलक कि ठीक है। इतना सब बात सुन के आ जब चले लगल है तो शिव गुरु कहलन कि रुको रुको। तो लड़का रुक गेल तो शिव गुरु एगो कुत्ता दिलन। कहलन कि हम अलिए तोरा अभी बैंक के पैसा मांगे, जे हमर माय जमा कर रखे खाता पर, हमर बैंक के ना तू कापी देता ना तू पैसा दिला, एगो कुत्ता देता, तो कुत्ता हम का कर? कहलन कि ये बहुत तोरा काम अब, से कुत्ता लेके तू चल जा। अलन तो वह नदी के गंगा के किनारे लाश पड़ल हल। तो कहलक कि ए भाई साहब तो पूछला हल हमर बतवा? तो कहलक कि हाँ पूछली तो हल। तो का कहलथुन बौराहा बाबा? कि बौराहा बाबा कहलथुन कि एकरा इतना शिव गुरु के कथा आवा है, इतना कहानी भजन आवा है, और कोनो के अपना सुनावा न है, ज्ञान अपन देवा न है केहू के। तो वो ज्ञान अगर केहू के सुना देवत आ कथा कह देत बता देत तो ओकरा मुक्ति हो जाए। तो कहलक लसवा कि बाबा बउआ से हम कहाँ जाम केकरा ढूंढे, या कौन हमरा भी लाश भी आवत, तो वैसे ही महकई थी लाश बन के मर के जी, तो नहीं न गलते हिला से तू ही तैसा सुन ल ना हमार कथा। तो कहलक कि हम अभी बहुत गुस्सा में हिला, हमार पैसा न मिलक है, से हम तोर कथा न सुनम। तक ना बउआ तोरा हाथ जोड़ी थी रात से बैठ के हमार कथवा तारी से सुन ल, से हम आओ केकरा खोजे जाए। तो कहलक कि ठीक है। तो लाश दिहल, शिव गुरु के कथा सुनायल, आ मुक्ति हो गई। फिर वहाँ से बुढ़िया माई के बेटा चल दिलन। तो राजा भेटलन तो कहलन के बउआ सुना से हमार बतवा पूछला हल बउआ, से भेंट हो गल तुम तोरा भोले बाबा? तो कहलन कि हाँ भेंट तो होलक, लेकिन पैसा हमरा न दिलन है, ये वो कुत्ता दिलन है। तो कहलन कि कोई बात नहीं, से हमार बात पूछला हल तक कि हाँ पूछली हल। तक का कहलन? तो कहलन कि तोरा घर में इतना धन संपत्ति है, आ कौनो के तू दान न कर, यही से तोरा ऐसन सजा मिलल है। तो कहलक ये बउआ तो हम कहाँ जाम आउ कोनो के खोजे, हम तो ऐसू न चलत फिरी थिला, एक काम कर ना तोरे लाओ हम दान दे देथिला, तू ही लेके चल जइह। तो कहलक कि तो राजा का कहलन कि ओजे पड़ी पैर तो उनकर धन हलक नीचे गाड़ल। कुतवा के कहलक कि तो हम हंसुआ खुरपी ले नहीं ला के हम तोरा खोदम कैसे निकालम। तो कुतवा का कहलक कि हाउ नोच देलक तो वही जगह से अंजूरी इनकरा धन खूब दे देलन तो उनको मुक्ति हो गई। फिर वहाँ से चल देलन तो कहलन कि पेड़वा भी अलन। पेड़वा कहलक कि ये बाबू से तू हमरा पूछला हल? तो कहलक कि हाँ बाबू पूछली तो हल। तो का कहलक?
का कहला तू तो कहला ना कि तोरा धन जड़ी त धन हवा गारल, अगर धन कोई कबार ले तो तोरा फल खूब सुंदर सुंदर फरे लगता बा, खूब सब कोई खाए लगत। तो कहलक कि ठीक है। तो कहलक कि आए बबुआ तो हम कहाँ जाम तोरा खोजे कोनो के, से तू ही एक काम कर ना, खोद खोद ल। कहलक कि हम न फौरा ले ले न कुदारी ले ले, हम कोशिश तो कर। तो कुतवा का कहलक कि कुतवा हवा नोच देलक आ वहू 12 घैला जे हल धन दौलत वहू निकाल लेलन। तब ओकरा बाद में फिर वो हथिया पर चलन, हथिया भेटाला आगे रास्ता में। हथिया कहलक कि ये बताव कि हमार बता पूछल बाप बेटा। तो कहलक कि हाँ पूछली हल। कि त का कहलन गुरुजी, तो कि कहलत हूँ कि वहाँ तोरा पर सवारी कोई कर ले तो उनका मुक्ति हो जाए। तो कहलक कि तो हम केकरा जाए खोजे, से एक काम कर न तू ही हमार पिठवा पर बैठ जा, हमार सवारी हो जाए तो हमारा मुक्ति मिल जाए। तो का कहलन बुढ़िया माई के बेटा कि उनकर पीठ पर बैठ गलन तो हाथियों के मुक्ति मिल गए। आई जितना जे धन दौलत अलग से अपना लेके घरे गलन तो कहलक माई से कि माई इतना धन दौलत हो गेल से अब का करे के, से बाद में अभी घर द्वार बनावल जाए। तो रे बेटा कहलुक न हल तोरा कि शिव गुरु के खाता में सारा पैसा जमा कर लुआ है, तो शिव गुरु जरूर तोरा पैसा देथुन, से हम बैंक में जमा कर लेला शिव गुरु के खाता में। तो कहलक कि हाँ माई तू तो सच्चे कहले हल, से इतना धन हो गया कि हमने के सातों युग तक खत्मे न होता। तो कहलन कि ठीक है ए माए तो तनी खीर बनाओ, से आज बड़ा खुशी के दिन है, इतना धन दौलत मिलल है, तो खीर बनाओ। तो कहलक कि ठीक है। खीर बनैलन आ बना के आ वही एगो चील जाइत हल बा सांप ले जाइत हल टांगले, और वही खीरवा में गिर गेल। तभी कुतवा जे हल बैठल देखत हल तो देखलक कि अब खीरवा भाई खतै सब तो मर जतै तो फिर तो सब खत्म हो जाते, कहानी है पूरा खानदाने खत्म हो जाए। तो का कहलक कुतवा कि उठलक, उठ के आ खीरवे में मुँह लगा दे कि हम जुठा देम तो कोई न खाए, सबके जान बच जते। तो का भेल कि जुठा देल, ओकरा बाद में उनकर पुतवा जे हल बुढ़िया दीदी के, तो उ देख लेल कुतवा के जुठावे। तो का कहलक पुतोहिया अहंकारी है ये, का कहलक कि डंडा लेलक, डंटे मारित कुतवा के मुआ देल। तब शिव गुरु के वरदान हल कुतवा देवल, जब तक कुत्ता रही तब तक इनका घर में धन जन के कोई कमी न होता। लेकिन वो कुत्ता के का कहलन कि मार देलन। तो जैसन गरीब पहले हलन ही गरीब बन के फिर रह गेलन। गुरु भैया गुरु बहना किसी के ऊपर अहंकार नहीं दिखाना चाहिए, केहू बेजबान के नहीं मारना चाहिए। हो सके तो उसको भगा दीजिए, हटा दीजिए, लेकिन उसको बेजुबान को मत मारिएगा। यही शिव गुरु का कथा था, कहानी है। शिव गुरु के कथा सुनने से बढ़िया ज्ञान मिलता है। देखिए ये भजन में कथा में कैसे कैसे लोग उस गुरु भैया को मिले और कैसे कैसे ज्ञान मिला। इसी शब्दों के साथ अपना चर्चा विराम देते हैं। बोलो शंकर भगवान की जय, मैया भवानी की जय, समस्त देवी देवता की जय। हर हर महा